ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग प्रथा शर्मा के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। केंद्रीय गृह मंत्री अमित शाह 22 जून के छत्तीसगढ़ अवइया हे। नवा रायपुर म नेशनल फॉरेंसिक साइंस यूनिवर्सिटी के स्थायी कैंपस के करही भूमि पूजन। अंतर्राष्ट्रीय योग दिवस म प्रदेश म होही कतकोन कार्यक्रम। राज्यपाल ह रायपुर अउ मुख्यमंत्री ह जशपुर जिला म होवइया योग दिवस कार्यक्रम म होही शामिल। अउ प्रदेश म काली एक दू जगह म तेज हवा करे अउ गाज गिरे के संभावना हे। कतकोन जगह म हल्का ले मध्यम बरसा के संग बूंदाबांदी घलो हो सकत हे। अब समाचार विस्तार ले। केंद्रीय गृह मंत्री अमित शाह ह 22 जून के छत्तीसगढ़ के एक दिवसीय प्रवास म रायपुर अवइया हे। ए बेरा म श्री शाह ह नवा रायपुर म नेशनल फॉरेंसिक साइंस यूनिवर्सिटी के स्थायी कैंपस के भूमि पूजन करही। उप मुख्यमंत्री विजय शर्मा ह बताइन कि केंद्रीय गृह मंत्री ह अपन प्रवास के दौरान कतकोन आने कार्यक्रम म घलो शामिल होही। केंद्रीय गृह मंत्री ह छत्तीसगढ़ के आंतरिक सुरक्षा, माओवाद प्रभावित क्षेत्र के स्थिति अउ सुरक्षा बल के जवान मन के चुनौती ल लेके घलो समीक्षा करइया हे। संगे संग ओमन ह माओवादी मोर्चा म तैनात जवान मन ले गोठबात अउ शहीद जवान मन के घर वाला मन ले घलो भेंट करही। जानबा के अनुसार, ए फॉरेंसिक साइंस यूनिवर्सिटी के स्थापना करीबन 40 एकड़ के भुइयां म 350 करोड़ रुपया के लागत ले करे जात हे, जउन कि अवइया बछर म देश के फॉरेंसिक क्षमता ल नवा ऊंचाई दे वाला केंद्र बन सकत हे। अंतर्राष्ट्रीय योग दिवस ल जन आंदोलन के संग ऐतिहासिक बनाए बर सबो ग्राम पंचायत ह पूरा तरीका ले तैयार हे। पाछू महीना प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह ग्राम प्रधान मन ले अपील करे रिहीन कि ओमन ह पंचायत क्षेत्र के लोगन मन ल अंतर्राष्ट्रीय योग दिवस म शामिल होय बर प्रोत्साहित करय। श्री मोदी ह ओखर मन ले योगा ल सामुदायिक जीवन के हिस्सा बनाए म अग्रणी भूमिका निभाए के आग्रह करीन हे। 21 जून के अंतर्राष्ट्रीय योग दिवस हवय। ए बेरा म जिला मुख्यालय म होवइया योगा के कार्यक्रम बर मुख्य अतिथि मन के घोषणा कर दे गे हे। ए संबंध म सामान्य प्रशासन विभाग कोति ले एक ठिक सूची ल जारी करे गे हे। राज्यपाल रमेन डेका राजधानी रायपुर अउ मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह जशपुर जिला के रणजीता स्टेडियम म होए वाले योग दिवस कार्यक्रम म मुख्य अतिथि होही। ए बेरा म श्री साय ह जिला के कतकोन विकास कार्य के लोकार्पण अउ भूमि पूजन घलो करइया हे। कार्यक्रम के अध्यक्षता महिला अउ बाल विकास मंत्री लक्ष्मी राजवाड़े ह करही। एती उप मुख्यमंत्री अरुण साव ह मुंगेली अउ विजय शर्मा ह कबीरधाम जिला म होवइया योगा कार्यक्रम म शामिल होही। उहें, केंद्रीय राज्य मंत्री तोखन साहू ह बिलासपुर, विधानसभा अध्यक्ष डॉक्टर रमन सिंह ह राजनांदगांव, मंत्री रामविचार नेताम ह बलरामपुर रामानुजगंज, दयालदास बघेल ह बेमेतरा, केदार कश्यप ह नारायणपुर, लखनलाल देवांगन ह कोरबा, श्याम बिहारी जायसवाल ह मनेन्द्रगढ़ चिरमिरी भरतपुर, ओपी चौधरी ह रायगढ़ अउ टंकराम वर्मा ह महासमुंद म होए वाले योगा के कार्यक्रम म मुख्य अतिथि होही। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह 21 जून के जशपुर जिला के तपकरा म होवइया कार्यक्रम म प्रदेशव्यापी चरण पादुका वितरण योजना के शुभारंभ करही। ए बेरा म तेंदूपत्ता संग्राहक परिवार के माईलोगिन मन ला चरण पादुका दे जाही। मुख्यमंत्री श्री साय ह किहीन हे कि राज्य सरकार के प्राथमिकता हमेशा अंतिम पंक्ति के मनखे तक न्याय अउ सुविधा पहुंचाना हे। तेंदूपत्ता संग्राहक परिवार के राज्य के अर्थव्यवस्था अउ वनोपज आधारित आजीविका म महत्वपूर्ण योगदान हरय। चरण पादुका योजना संकल्प पत्र के वादा रहिस, जेला पूरा करे बर जाथन। ओमन किहीन कि ये सिरिफ चरण पादुका के वितरण नइ, बल्कि संग्राहक परिवार के स्वाभिमान अउ सुरक्षा के प्रतीक हे। जानबा के अनुसार, ए योजना के क्रियान्वयन बर राज्य सरकार ह 40 करोड़ रुपया के स्वीकृति दे हे, जउन कि सीधा राज्य के 12,40,000 तेंदूपत्ता संग्राहक परिवार मन के माईलोगिन ला फायदा पहुंचाही, जेमन ला चरण पादुका के निशुल्क वितरण करे जाही। राज्यपाल रमेन डेका ह प्रधानमंत्री टीबी मुक्त भारत अभियान के चलत छत्तीसगढ़ ला बछर 2025-26 तक टीबी ले मुक्त राज्य बनाए बर जरूरी कोशिश करे के निर्देश दे हे। राज्यपाल ह आज राजभवन म स्वास्थ्य विभाग के आयुक्त सह संचालक डॉक्टर प्रियंका शुक्ला ला टीबी के गंभीर मरीज मन के पूरा चिकित्सा व्यवस्था करे के निर्देश दीन। ओमन ह किहीन हे कि टीबी मरीज जउन के बीच म ही दवई खाए ला बंद कर देथे, अइसनहा मरीज मन बर विशेष ध्यान दे जाए अउ ओमन ला दवई के कोर्स ला पूरा करे बर जागरूक करय। श्री डेका ह टीबी मरीज मन ला योगा बर जागरूक करे बर किहीन, ताकि उंखर मन के रोग प्रतिरोधक क्षमता ह बाढ़ सकय। ओमन ह टीबी मरीज मन ला पर्याप्त पोषण आहार उपलब्ध कराए के घलो निर्देश दीन हे। श्री डेका ह एकर बर जादा ले जादा निक्षय मित्र बनाए बर घलो किहीन। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अउ अब आगू बाढ़बो बाची समाचार कोति। आज विश्व सिकल सेल जागरूकता दिवस हरय। ए मौका म प्रदेश समेत देश भर म आने-आने कार्यक्रम आयोजित करे जात हे। केंद्रीय स्वास्थ्य मंत्री जेपी नड्डा ह किहीन हे कि ए सिकल सेल रोग ले पीड़ित लोगन मन के आगू अवइया चुनौती के बारे म जागरूकता बढ़ाय के महत्वपूर्ण बेरा हवय। एक ठिन सोशल मीडिया पोस्ट म श्री नड्डा ह किहीन कि ए दिन ह पीड़ित समुदाय मन ल शिक्षित करे, शीघ्र निदान ल बढ़ावा दे अउ चलत शोध के प्रोत्साहन बर एक ठिक मंच प्रदान करथे। उहें, छत्तीसगढ़ के स्वास्थ्य मंत्री श्याम बिहारी जायसवाल ह किहीन हे कि सिकल सेल रोग के उपचार बर उपाय के प्रति लोगन मन ल जागरूक करे अउ ए रोग ल जड़ ले खत्म करके स्वस्थ समाज ल बनाए के संकल्प लेके दिन हवय। प्रदेश म बीएड सहायक शिक्षक मन के सहायक शिक्षक प्रयोगशाला के पद बर समायोजन करे के निर्णय लेके बाद शिक्षक मन के काउंसलिंग ह शुरू हो गे हे। ए प्रक्रिया ह 26 जून तक चलही। काउंसलिंग रायपुर के शासकीय शिक्षा महाविद्यालय शंकर नगर म हर रोज बिहिनिया 10 बजे ले करे जात हे। 17 जून ले शुरू होए ए काउंसलिंग म अभू तक 601 झिन शिक्षक मन ल बलाए गे रिहिस, जेमा ले 595 झिन शिक्षक मन ह शामिल होइन। जउन शिक्षक मन ह अपन काउंसलिंग बर मिले तारीख म नइ आ पाए रहिन, ओमन ह काउंसलिंग के आने दिन म घलो आ सकत हे। रेलवे कोति ले भगवान श्री जगन्नाथ रथ यात्रा के मौका म श्रद्धालु मन के सुविधा ल देखत हुए अवइया 26 जून ले 7 जुलाई तक गोंदिया, खुर्दा रोड, गोंदिया के बीच रथ यात्रा स्पेशल ट्रेन ल चलाए जाही। ए ट्रेन ह गोंदिया ले 1 बज के 30 मिनट म निकल के दूसर दिन 8 बज के 45 मिनट म खुर्दा रोड पहुंचही। ट्रेन के स्टॉपेज ह डोंगरगढ़, राजनांदगांव, दुरुग, रईपुर, मंदिर हसौद, महासमुंद, बागबहरा अउ खरियार रोड म घलो रिही। अउ अब पेश हे मौसम के हाल। प्रदेश म काली एक दू जगह म तेज हवा करे अउ गाज गिरे के संभावना हे। मौसम विभाग के अनुसार उत्तर झारखंड अउ ओकर ले लगे गंगेटिक पश्चिम बंगाल के ऊपर एक निम्न दाब के क्षेत्र हवय। संगे संग ऊपरी हवा म एक ठिन चक्रीय चक्रवाती घेरा बने हुए हे। एखर धीरे-धीरे उत्तर पश्चिम दिशा म आगू बढ़े के घलो संभावना हे। एखरे असर ले प्रदेश म काली कतकोन जगह म हल्का ले मध्यम बरसा होय या फिर गरज चमक के संग बूंदाबांदी हो सकत हे। बरसा के मुख्य क्षेत्र ह उत्तर छत्तीसगढ़ होही। अउ अब थोड़कुन समाचार सार म। शराब घोटाला मामला म झारखंड के एसीबी अउ ईओडब्ल्यू के टीम ह राजधानी रायपुर म लाभांडी के एक सोसाइटी ले कारोबारी सिद्धार्थ सिंघानिया ल गिरफ्तार करे हे। छत्तीसगढ़ इन्फोटेक प्रमोशन सोसाइटी अउ भारतीय विशिष्ट पहचान प्राधिकरण कोति ले काली 20 जून के एक दिन के आधार कार्यशाला के आयोजन होना हे। ए कार्यशाला ह बिहिनिया 9:30 बजे ले मझनिया 3 बजे तक रायपुर के न्यू सर्किट हाउस म आयोजित करे जाही। अउ कबीरधाम जिला के सहसपुर लोहारा पुलिस ह पशु तस्करी करे के आरोप म पांच झिन माईलोगिन समेत सात झिन आरोपी मन ल गिरफ्तार करे हे, जेकर करा ले 27 पशु ल बरामद करे गे हे। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। केंद्रीय गृह मंत्री अमित शाह ह 22 जून के छत्तीसगढ़ अवइया हे। नवा रायपुर म नेशनल फॉरेंसिक साइंस यूनिवर्सिटी के स्थायी कैंपस के करही भूमि पूजन। अंतर्राष्ट्रीय योग दिवस म प्रदेश म होही कतकोन कार्यक्रम। राज्यपाल ह रायपुर अउ मुख्यमंत्री ह जशपुर जिला म होवइया योग दिवस कार्यक्रम म होही शामिल। अउ प्रदेश म काली एक दू जगह म तेज हवा करे अउ गाज गिरे के संभावना हे। कतकोन जगह म हल्का ले मध्यम बरसा के संग बूंदाबांदी घलो हो सकत हे। एखरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।